चौपई साहिब जी। एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं। कबियो बाच बेनती चौपई, हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित की इच्छा। बचन न मरहे हमारा। अपना जान करो प्रतिवारा। हमरे दुष्ट भै तुम घावहु। आप हाथ दै मोहे बचावहु। सुखी सैं मोरो परवारा। सेवक सिख सभै करतारा। जो इच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छै। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीनबंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धारा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिस्व प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जो काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू थियो। जो काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जो काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवक सुख दियो। सत्रुन को पल मो बध कियो। सेवकन के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। कुची ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब व्याकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जीवते बंधत सृष्टि सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निरलंभ। आदि अनील अनादि असंभ। जाका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। जाको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहै सदा शिव। निरंकार का चीनत नहि बिध। आप आपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह बिधि सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हवै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। करी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप सुयंभव। रच्छा मेरी तुम करो। सिख उबारि असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता। सकल मलेच्छ करो रन घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहिं ऐहै। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुमै संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिनका नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। सवैया पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ भाख धरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहैं, मत एक न मान्यो। सिमरत सास्तर बेद सबै बहु भेद कहैं, हम एक न जान्यो। श्री असिपान कृपा तुमरी कर मैं न कह्यो, सब तोहे बखान्यो। तोहरा सगल द्वार को छाड़ कै गह्यो तोहारो द्वार। बाहें गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ कै गह्यो तोहारो द्वार। बाहें गहे राज अस। गोबिंद दास तुहार। चौपई साहिब जी। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं कबियो बाई बेनती चौपई, हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित की इच्छा। बचन न मरहे हमारा। अपना जान करो प्रतिवारा। हमरे दुष्ट बैर तुम घावो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परवारा। सेवक सिख सभै करतारा। जो इच्छा अंत कर दै करिए। सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। छाड़ को कबहूँ न जाऊं। जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिए। चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझे उबरिए। मरन काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीनबंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विश्व प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जो काल जोगी शिव कियो। बेद राज ब्रह्मा जू थियो। जो काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जो काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवक सुख दियो। शत्रुन को पल मो बध कियो। भले बुरे के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। कित कित कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जिते बदन दिसत सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निरलंभ। आदि अनील अनादि असंभ। जाका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। जाको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहै सदा शिव। निरंकार का चीनत नहि बिध। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हवि बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। करी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप सुयंभव। रक्षा मेरी तुम करो। सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहिं ऐहै। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम सवारा। काल फास ते ताहि उबारा। जिन्हा नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। सवैया पाय गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ भाख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहैं, मत एक न मान्यो। सिमरत सास्तर बेद सबै बहु भेद कहैं, हम एक न जान्यो। श्री असिपान कृपा तुमरी कर मैं न कह्यो, सब तोहे बखान्यो। तोहरा सगल द्वार को छाड़ कै गह्यो तोहारो द्वार। मोहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तोहारो द्वार। बहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। चौपई साहिब जी। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं, कबियो बाई बेनती चौपई, हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित की इच्छा। बचन न मरहे हमारा। अपना जान करो प्रतिवारा। हमरे दुष्ट बैर तुम घावो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी सै मोरो परवारा। सेवक सिख सभै करतारा। जो इच्छा निज कर दै करिए। सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। छाड़ को यव न जाऊं। जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिए। चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझे उबरिए। मरन काल का त्रास निवरिए। जो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धारा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विश्व प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू थियो। जो काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहे हमारा। जो काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिसी को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवक सुख दियो। शत्रुन को पल मो बध कियो। मन के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। छूटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। कब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जिते बदन दिसत सब तारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निरलंभ। आदि अनील अनादि असंभ। जाका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। जाको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कह सदा शिव। निरंकार का चीनत न भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा जाए पसारा। किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हवै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप सुयंभव। रक्षा मेरी तुम करो। सिख उबारि असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहिं ऐहै। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिनका नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। सवैया पाय गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ भाख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहैं, मत एक न मान्यो। सिमरत सास्तर बेद सबै बहु भेद कहैं, हम एक न जान्यो। फिर असपान कृपा तुमरी कर मैं न कह्यो, सब तोहे बखान्यो। तोहरा सगल द्वार को छाड़ के गह्यो तोहारो द्वार। बहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुहारो द्वार। बहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। चौपई साहिब जी। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं, कबियो बाई बेनती चौपई, हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित की इच्छा। बचन न मरहे हमारा। अपना जान करो प्रतिवारा। हमरे दुष्ट बैर तुम घावो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी सै मोरो परवारा। सेवक सिख सब करतारा। जो इच्छा अंतकरण तै करिए। सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिए। चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझे उबरिए। मरन काल का त्रास निवरिए। रहियो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विश्व प्रकाशा। सगल काल का किया तमाशा। जो काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू थियो। जो काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जो काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवक सुख दियो। सत्रुन को पल मो बध कियो। अंतरन के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चित्त चित्त कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। प्रभु आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जिते बदन देह सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आदि अनील अनादि असंभ। जाका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। जाको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहे सदा शिव। निरंकार का चीनत नहिं भिव। आपे अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह बिधि सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ समठ भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप सुयंभव। रक्षा मेरी तुम करो। सिख उबारि असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जो असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहिं ऐ। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्ह संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिनका नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। सवैया पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ भाख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहैं, मत एक न मान्यो। सिमरत सास्तर बेद सबै बहु भेद कहैं, हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी कर मैं न कह्यो, सब तोहे बखान्यो। तोहरा सगल द्वार को छाड़ कै गह्यो तोहारो द्वार। बहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ कै गह्यो तोहारो द्वार। बहे गहे की लाज अस गोबिंद दास। चौपई साहिब जी। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं, कबियो बाई बेनती चौपई, हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित की इच्छा। बचन न मरहे हमारा। अपना जान करो प्रतिवारा। हमरे दुष्ट बैर तुम घावहु। आप हाथ दै मोहे बचावहु। सुखी सै मोरो परवारा। सेवक सिख सभै करतारा। जो इच्छा अंत घट दै करिए। सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिए। चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझे उबरिए। मरन काल का त्रास निवरिए। रहियो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धारा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विश्व प्रकाशा। सगल काल का किया तमाशा। जो काल जोगी शिव कियो। बेद राज ब्रह्मा जू थियो। जो काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहे हमारा। जो काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवक सुख दियो। शत्रुन को पल मो बध कियो। सेवकन के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। कित कित कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जिते बदन दिसत सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निर्विकार निर्बिकार निर्लंभ। आदि अनील अनादि असंभ। जाका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। जाको कर कहा न अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहै सदा शिव। निरंकार का चीनत न भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा जाए पसारा। किह बिधि सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हवै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप सुयंभव। रक्षा मेरी तुम करो। सिख उबारि असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता। सकल मलेच्छ करो रन घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहिं ऐहै। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिनका नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। सबहि नैया पाए गए जब ते तुमरे, तब ते कोऊ भाख धरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहैं, मत एक न मान्यो। सिमरत सास्तर बेद सबै बहु भेद कहैं, हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी कर मैं न कह्यो, सब तोहे बखान्यो। तोहरा सगल द्वार को छाड़ के गह्यो तोहारो द्वार। मोहे गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तोहारो द्वार। मोहे गहे की लाज अस गोबिंद